आमच्या चालत्या जिवितान आमचे रुचनो दरमारिया आमचे देवस्थान कितले गोट आसा तें पळोवया आमी आमच्याच हातान एक कागद आनी पेन घेवया दिसपटी जिवितान कितें घडटा तें बरोवया दुडवाचो तूं घेताय बारो मनशा कितलो नेस्ताय बरो पूण तोस्कोन तुजें कितलें दवरताय तूं साफ लोकांक ताकोन बोबके मारता पूण भितरल्यान देवाक फटयता हें आयकोन कितल्यांची बोन जाल्या चाप मनशा तुजी चिंतना पावता तुयसून हा तुजें पावोंक कोटी हे संवसाराचो देव दोनी पूण तूं दोनी जावूंक चिंताय मोठी चिंताय तूं संवसार दवरूंक हो तुजे मोठी देवाक वगत नाका वळपण बिजास काबात तुजी करूंक एकेच राती मनशा तुका देवान संवसारान धाडला बऱ्या कोन्यांनी बरें जिवीत जिये देवानूच हो पदवेन सोबीत संवसार घडला सगळें सोडून रस्तेल्या देवाक बिये खरेंच तूं एक पिसो ना फादर पूण ह्या समाजाचे लॉजीक हो पिशांचो बेस घेवन भोंवता कारण ह्या समाजान बऱ्या जिवितावून पिशाच्या जिविताक चोरू उरता असो देखून तूं म्हाका कितें सांगूंक सोदता हांव तुजें सोदमूक ना जाणा फादर माय बायचो एकटोच पूत हांव कॉलेजीक शिकतालो चुकलो तुजो पूत चुकलो उठ आनी म्हज्या पांयां शिवून बस उठ उठा कुस्ता म्हजी आवय फादर उठा कुस्ता म्हजी आवय थंयसर सासनाची लीत लिहिली म्हजी आवय थंयसर सासनाची लीत लिहिली ही कोसली वीज मिता गोट्टा दगे ओ चोरयाचे साहेबीण माय आनी कोणाचो गुन्यांव कोरचो पळय तें सोज मोना घे काय आयज पासून गोंया क्रिस्तांव पोरजेन जावं तें कोपेल ओई गोरजेन इल्लीगल कोसली कामां करूंक ना हात जोडून मागता तुमच्या ताय आमच्या वतम्यांक करून रोजार तुमी ओळखोचे ना आमकां आमी जावन आसा तुमचे आमदार बरें कोत्तेल्याक देवानकूय बरो जागो दवरला स्वर्गार हांकां स्वर्गार जागो ना देखून संवसारान आयल्या जावन देंवचार